जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, अभी समय हो हे सुबह के 11:30 बजे हे। अउ आप मन ला मैं बता देत हूँ कि मैं ह कहीं जात हूँ, ओखर से पहले आप मन ला जेन हे बात करके कुछ बताए के कोशिश करत हूँ। आप मन ह वीडियो में बने रहिहा। वीडियो अगर अच्छा लगी तो प्लीज़ चैनल ला सब्सक्राइब, लाइक और शेयर जरूर करिहा। तो संगवारी हो, जैसे कि आज हे 1 अप्रैल, 1 अप्रैल को आप सब ला पता है कि का होथे। तो 1 अप्रैल को जेन हे मनाए जाथे, आप मन बताओ, अप्रैल फूल, है ना, अप्रैल फूल। बचपन में आप मन गाना सुने हो, बहुत ही सुंदर गाना हवय कि अप्रैल फूल बनाया तो उनको गुस्सा आया, तो मेरा क्या कसूर, जमाने का कसूर, जिसने दस्तूर बनाया, है ना। तो जेन दस्तूर बना रहिसे, वो मन रहिसे अंग्रेज। तो अंग्रेज मन के देन हरे ये ह अप्रैल फूल, अउ हमर देश में आके हमें मन ला फूल बना दिस, है ना। फूल बनाइस मतलब झगड़ा करवाइस, लड़ाई करवाइस, राजनीति करिस, हमला गुलाम बनाइस, ये सबसे करिस। लेकिन बुद्धिमान के सामने में जेन हे ना, मूर्ख मन खुद नहीं टिक सके। तो वही प्रकार से जेन हे, वो मन हा हमर बुद्धिमानी ला देख सकत हव कि हमर भारत देश में जेन हवय, एक से एक बड़े ज्ञानी पैदा होए हे। जहाँ अकबर बीरबल के कहानी सुने हो, जो बीरबल रहिस हे, वो अपन बुद्धिमानी से जेन हे अकबर ला महान, है ना, शहंशाह बना दिस। विक्रमादित्य जइसे राजा होइस, जेन ह अपन कंधा में बैताल जइसे भूत पिशाच ल जेन हवय रखे रहिस हे। चाणक्य जइसे राजनीतिज्ञ होइस। तो बहुत से ऐसे हवय जेखर वर्णन करे नहीं जा सके। तो हमन ला हमर देश में आके हमला अप्रैल फूल तो कोई नहीं बना सके। हमर पास उतना दिमाग हे, हमन अइसन अपन देश म इतना सामर्थ्य हे। तो ऐसे हमर देश हे संगवारी हो, बहुत ही ज्ञानी हे हमर देश के आदमी मन भी। ऐसे नहीं है कि मूर्ख किसी से बन जाए, है ना। तो जैसे 1 अप्रैल को हमन हा मनाए हन अप्रैल फूल, वैसे 1 मई को भी होथे मजदूर दिवस, है ना। तो सबके अलग-अलग जेन हवय दिवस मनाए जाथे। अउ ओखर बाद ये जैसे हैप्पी न्यू ईयर बोलथे, नया साल अंग्रेज मन के ही देन हे, लेकिन हमर मन के जेन हे ना, नव वर्ष शुरू होथे संगवारी हो चैत प्रतिपदा, मतलब कल जेन हे आने वाला हवय। अब ये नवरात्र में जेन हे हमर माता रानी विराजमान होही एक बार फिर से। तो आप सब ले जेन हे नया वर्ष के बहुत बहुत बधाई। हिंदू नव वर्ष के जेन हे शुरुआत यही दिन से होथे संगवारी हो। कई जगह जेन हे बैसाखी मानही अउ अपन अपन रीति रिवाज के अनुसार जेन हे बहुत ही अच्छा अच्छा जेन हे होने वाला हे। तो चलो आज जेन हवय बुद्धिमान मन के कसौटी हे, है ना, बुद्धिमान मन के कसौटी हे। तो वहाँ तक आप ला लेके चलत हव, तो आप मन भी अपन मया दुलार बनाए रखियो अउ वीडियो में बने रहिहा संगवारी हो। अपन प्यार सपोर्ट जरूर देहो, ताकि जेन हे कोकरो जिंदगी जेन हे अच्छा से बन सके, यही मोर कामना हवय अउ आप मन से भी अपेक्षा हे। तो आप मन ला लेके चलत हव मैं वहाँ तक, बने रहिहा वीडियो में। तो चलो फिर चलथन आप मन ला लेके मैं वहाँ तक। तो चलो संगवारी हो, आप मन ला लेके चलत हव कहाँ, आप मन बने रहिहा वीडियो में। वीडियो अच्छा लगही तो प्लीज़ चैनल ला सब्सक्राइब करिहो, लास्ट तक बने रहिहो। देखो मैं ह का का करत हव वो आप मन ला दिखात हव। तो देखो कहाँ पे आ गए हव, ये है संगवारी हो हमर घर तीर के प्राथमिक शाला स्कूल। तो सब लइका से जेन हे मैं ह मूल्यांकन इंखर मन के करत हवं। ये है 5 क्लास के लइका। तो ये लड़की बहुत अच्छा से जेन हे अपन परिचय देवत हे। हिंदी इंग्लिश दोनों में जितना भी मूल्यांकन के लिए पहाड़ा पढ़ना, इंग्लिश में जवाब देना, पेड़ पौधों के नाम बताना, जोड़ना घटाना, गुणा भाग, ये सब करत हे। तो आप मन ला जेन हे ना मैं सुनावत हव एक लड़की से। 18, 18 दूनी 36, 18 तिया 54, 18 चौक 72, 18 पंचे 90, 18 छक्के 108, 18 सत्ते 126, 18 आठ 144, 18 नियम 165, 18 दहम 180। ठीक। से कम 19, 19 दूनी 38, 19 तिया 57, 19 चौक 76, 19 पंचे 95, 19 छक्के 114, 19 सत्ते 133, 19 अट्ठे 152, 19 नियम 171, 19 दहम 190। बहुत अच्छा, बहुत बढ़िया। My name is Suhana Banjara. My father's name is Mr. Dinesh Kumar Banjara. My mother's name is Mrs. Amarkala Banjara. I read in class 5. I am 10 years old. My school name is Government Primary School, Kishanpur. I live in Dasrangpur. My hobby in reading. My best friend Sakina Kurre and Sallu Banjara. बहुत बढ़िया। तो देखिए संगवारी हो, कितना अच्छा से जेन हे मूल्यांकन म लइका मन ह अपन जवाब ल दीस हवय। तो चलो फिर मैं ह उंखर मन के काम ल करे के बाद फिर मैं ह चलत हव घर के तरफ, लेकिन आप मन ला जेन हे ना, मैं हा दिखात हौं कि लइका मन के जेन हे समय हो गए हे भोजन करे के। तो हमर यहाँ स्कूल म भोजन कइसे करथे लइका मन ह, आप मन ला दिखात हौं। तो देखव, लइका मन ह बढ़िया से स्कूल म आ गे हेवय, बढ़िया साफ सुथरा से जेन हे स्कूल हरे, अउ एमा जेन हे अपन अपन थाली जेन हे साफ सुथरा लेके जेन हे मन ह बैठथे। फिर रसोइया मन आके मन ला परोसथे। संगवारी हो, कई जगह स्कूल म जेन हे लइका मन लंबा लाइन लगा ले रहिथे, लेकिन वैसे नहीं करना चाहिए। बढ़िया से व्यवस्थित बैठा के भी रसोइया मन ला जेन हे खाना देना चाहिए, है ना। तो लइका मन के स्वास्थ्य के ऊपर असर भी नहीं पड़य। तो चलो फिर मैं चलत हूँ घर, ओकर बाद फिर मिलत हूँ। त संगवारी हो, आगे हम हे दे घर, अउ अभी बज गए हवय लगभग 12:30 बज गए हे, 12:20 हो गए हे मतलब। अउ धूप ला देखव आप मन हा, है ना। तो चलो फिर बहुत अच्छा से जेन हे लइका मन हे, जेन हे आप मन देखे हो कसौटी में जेन हे अच्छा से पढ़े हे, मतलब टीचर मन जेन हे पढ़ाए हे ओकर अनुसार जेन हे बढ़िया से बताइस हे। अउ आपके यहाँ होथे कि नहीं होथे, कमेंट करके मोला जरूर बताहा, काबर कि हमर यहाँ जेन हवय यही प्रकार के जेन हवय कसौटी चलत हे। जो लइका मन ह होशियार हे, वो तो आगे जाहीच हे, अउ जो पालक मन हे, उनसे कहना चाहत हूँ मैं कि स्कूल के भरोसा में जेन हे लइका मन ला ऐसे मत छोड़े करो, थोड़ा जेन हे अपन लइका मन के ऊपर भी ध्यान देना जरूरी है ना। तो चलो संगवारी हो, मैं जेन हे खाना वाना तो खाए नहीं हूँ, तो खाना वाना खा लेथन, फिर जेन हे जेन घर के काम हे वो सब ला मोला करना भी हे। तो चलो फिर कर लेथंव मैं हा। ओकर बाद फिर ये हे शाम कन के समय, तो हमर यहाँ जेन हे ना घोलो भाजी ला रहिस हे, एला घोलो भाजी बोले जाथे। तो देखव साफ सुथरा तो हवय, लेकिन एखर जेन डंठल हे ना, ओला मोला तोड़ तोड़ के निकालना हे, मतलब लंबा हे तो पत्ता पत्ता ला जेन हे साफ करना हे, ये दे यही प्रकार के। अउ ओकर बाद फिर तो देखो संगवारी हो, ये तरीका से जेन हे तोड़ना होथे घोलो भाजी ला, बहुत ही स्वादिष्ट होथे, सेहत के लिए लाभदायक भी होथे। अभी गर्मी के टाइम में ना अच्छा अच्छा भाजी जेन हे खाए ला मिलथे। तो कौन कौन जानथव ये घोलो भाजी ला जरूर बताओ। हमर छत्तीसगढ़ में तो लगभग जानत होही सब। तो बढ़िया से एला काट लिए हव, ये देखो हंसिया से छोटे छोटे, अउ काट के जेन हे एला धो के ला लिए हव मैं हा। ओखर बाद संगवारी हो, एला जेन हे ना मसूर में बनाबे तो बहुत ही अच्छा लगथे। तो मसूर ला मैं ह लगभग 2 घंटा पहिली जेन हे भिगा दिए रहे हव। ये दे देखव, तो फिर टमाटर अउ मिर्ची ला भी काट ले हव। तो चलो फिर मैं ह रख दे हव कढ़ाई ला, अउ ये जेन हे ना चावल के चरोहन, मतलब जेन माड़ रहिथे नहीं, वही ला मैं ह रखे रहे हव। तो उबाल जेन हे आगे हे, ऊपर ला देख सकथव आप मन ह। तो ये घोलो भाजी ला जेन हे मैं ह डाल देथव एमा, या तो आप मन ह अगर ऐसे ही डालना चाहत हो ना तो भी डाल सकथव, लेकिन थोड़ा से अगर पानी के जगह में चावल के जेन चरोहन हे ओला डालहव ना तो अच्छा लगथे। ओकर बाद फिर मैं ह एमा डाल दे हव मसूर ला, अउ दोनों ला बढ़िया से 5-7 मिनट तक बढ़िया से एला पका लेबो। ऐसे भी हमर मसूर ह जेन बढ़िया से भीग गे हवय, तो भाजी के संग में अच्छा से जेन हे पक जाहे। ये देखव आप मन ह, तो भाजी अउ मसूर जेन हे अच्छा से पक गे हवय। तो यही मेरन जेन हे मैं ना कटे हुए टमाटर अउ मिर्चा ला भी डाल दे हव। ये देखव आप मन ह, अउ ये मन ला ना अच्छा से हमला पूरा, मतलब चटकत ले हमला एला पकाना हे। एमा मैं डाल दे हवं हल्दी, थोड़ा सी हल्दी डाल देना चाही, अगर आप मन नहीं डालव तो मत डालव, स्वाद के अनुसार नमक, बस इतना ही डालना हे। ओकर बाद जेन हे ना एला बढ़िया से सूखा होत तक के जेन हे हमला पकाना हे। टमाटर भी बढ़िया से गल जाथे। ओकर बाद फिर लहसुन अउ मिर्ची से जेन हे हम एला बघार लेथन। तो ये देखव, आप मन ला लहसुन मिर्ची से मैं बघार लिए हव। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।